बार आज अपना चरण में हाजिरी लगावे खातिर बुलौले बिया। माई के चरण में प्रणाम बा, साथ ही साथ जितना भी हमार भगवान स्वरूप ये गांव के ससम्मानित जनता जनार्दन जितना लोग बैठल बा, जे भी हमसे छोट बा बड़ बा, सबके हाथ जोड़ के नमन बा, अभिनंदन बा, वंदन बा। माई माई कहीं के आइल आज दुआरी, अरे शरण में पड़ल बानी बन के राउर पुजारी, अरे बन के राउर पुजारी। माई तो से पूछना चाहे, आपके आशीर्वाद से सबका के दो रोटी मिलता, जगत के जगजननी आज साक्षात हमनी के सामने बा। उनका से हमारी ये विनती बा कि न बंगला न मोटर न कर चाहिए हो, अरे न बंगला न मोटर न कर चाहिए हो, अचरवा के प्यार माई हो, अचरवा के प्यार माई हो, अचरवा के प्यार माई हो। न बंगला न मोटर न कर चाहिए हो, न बंगला न मोटर न कर चाहिए हो। यहाँ दरबार में चारों तरफ आस ही आस बा। जय हो मनीष भाई। यहाँ दरबार में चारों तरफ आस ही आस बा, और आप लोगों के ताली हम कलाकार खातिर डाबर चवन पर आस बा। इतना प्यारा प्यारा हमारे भाई लोग बैठल बा, हमारे माई बहन लोग बैठल बा। मनीष भाई थोड़ा सा हल्का सा पूरा पूरा दोनों हाथ एक बार सबके उठा ली माई के दरबार। जे माई से छोट बा, हमारा माई महामाई से जो छोट बा, वो पूरा पूरा दोनों हाथ उठा ली। माई बहन होने पीछे से जे भी माई से छोट बा, पूरा पूरा दोनों हाथ उठा के और ताली बजा के ₹100 का आशीर्वाद बा, सादर प्रणाम बा। तो हरी तुम्हारी माई मन के पुजारी, हरी माई मन के पुजारी, माई राकेश तिवारी, तो हरी तुम्हारी माई बन के पुजारी, माई राकेश तिवारी। अरे नहीं खेतवा तलहिया पधर चाहिए हो, देता देता अचरवा प्यार माई हो, अचरवा प्यार माई हो, अचरवा प्यार माई हो।